पैसा। मोए की चुइयां पहले नास के मिटे, भागे गओ। इनको पतो नहीं है कितना कौन चले गए, इन्हें कछु भी टेंशन नहीं है बिल्कुल। ये बताया, जाओ के खेत बोआ देवे तो का है, कितना हाथ डोला चले गए। आ जावे तो बताओ तो अच्छी समझ में। हाँ, खेत की तो आज ना टेंशन हो, कम से कम कछु करना सुना का है। अरे नीरज, हाँ इधर तो आ जा, काम आ जा ससुर तुमन। का क्या भज्जा? वो खेत को आसुन का करने? का करने? बैठ आओगे? ऊपे केस तो चल रहा हो, कोर्ट को फैसला ही नहीं आओ। अपनी यहाँ जगह बात है, पागल है। ऐसो नहीं कि वो बेंचो धनुष दाई ज्यादा कानूनी बतावे। अरे वो ना बताए। खुद तो चाहे जे तो चाहे। अच्छा? आओ। यही तो हम किया है, बेंचो पिछली साल में पुलिस लुवा ले आओ तो खेत पे। सब निपट जे। ठीक है, ते ट्रैक्टर वाले से बात कर लीजिए, मैं जोतवाया है। हाँ, मैं जात है, वहीं बात कर। ते कहा, हम जोतवाया है। हाँ। ठीक है? उसे सब निपट जे, उसे गुंडा आता है। ज्यादा कहा तो हड्डी हड्डी तोड़ दे। ओए का? वो बनत का है ऊपर? तीन है अपन। ओए का? कितने कौन चले जात तुम? अरे इतने इतने गाँव में गए थे। गाँव में का का खेत रतना के ना बिल्कुल के। तुम्हारे मोह तो यार तनक मनक नामा फे नहीं पाउता फे। हमें खेती की टेंशन नहीं है बिल्कुल नहीं। हमें तुमसे ज्यादा है टेंशन। तुम्हें टेंशन होती तो अबे तक वो जाती बा, ऐसी न डई रहती। बा ई से डई के ऊ जांगा पे विवाद चले और विवाद। तो कछु तो निकालो ऊको वो मसला, ऐसी डरी रहे का बा? अब मसला के लाने हमने रिपोर्ट तक तो कर दी हती। अब दो टाइम से चले ऊको जब हल हुज्जे तब तो बेबे स्टे लगो पे स्टे। कछु करो, ऐसे ना करो, हमारे बाली बच्चा है, हमें तो कहूँ नहीं है, आसुन चा कछु भी हो जाए। अरे तो कहीं ऐसी बेले का मुंह उठा के उनसे समझे ले, अगर वे मान जाए तो अपन बेले भी, हैं? हाँ। तुम तो ऐसी कहती मुंह उठा के, और बताए है कि नहीं जो तो खुद देखने। बताए तो यही सबकी बहू नहीं गई बगलवान, अपनी तो नहीं गई। ता अपनी झील में पाएगी ना, ता ढड़ा कौन ही है जमीन, वो तो ता पानी मचकत। और जो हुआ पैसो जासू मचकी जात पूरी। अब वो नहीं खा हम देखे थे कि बायस ना जावे। तुम परेशान ना हो गए देखो। आओ तो चले जाओ, वो करे आओ। वो अपन का कर रही थी? कछु नहीं, मैं तो ये बात में तो झाड़ू माड़ू को लगाओ। रोटी बन पाई कि नहीं बन पाई अबे? आओ, बन गई रोटी तो। बन गई तो फिर रोटी वोटी खा पी लो और फिर मैं जो तक जात हूँ। वो फिर रोटी नहीं खवाई, मोर टेंशन है खेत की, कब जब भी दिन हो गए ऐसे ही, ऐसे ही कहा तुम्हें। ना तो मैं आसन बउआ पाऊँ, ना तो मैं पाए बउआ पाऊँ, ना तो मैं तेउस बउआ पाऊँ, ऐसी करो ना। अरे लक्ष्मी जू, हम जात है तलाशे लेत। आओ तलाश में चले जाओ। जा सार की किलकिल ना काया, के सार की किलकिल अंत खीने मिला दे। किलकिल लो या सही जाए, हम सही क्या कह रहे हैं? जा किलकिल साजी नहीं होता है। ऐसे तुम पहले कहते तो चुप रहेंगे, तो चुप रहेंगे। बे अपनी तो बे अपनी काहे डरी? अरे, अपनी बे डई है, विवाद में है सो अड़ई बा। नंता तो काय हर साल बहुत नहीं होते अपन, दो ही साल से तो डई अकेली, हैं? सही है, चले जाओ। आदमी समझ गया कर ले कि डाय को चूको बंध्या और सार को चूको किसान, अगर किलकिल होबे तो पूरी साल कांव कांव हो। तुम तो जी बहुत जाना। हम तो जोत लिए, हम तो खान देते। हाँ, हाँ, जोत लिए। अरे कृष्णा! वो मोई सास को। काहे भज्जा? 2 साल से ढोबो खेत ऐसी गई। ऊको कम से कम ऐसो तो कर लो बंटवाओ कि जी में आधो तुम्हारो होन लगे, आधो हमारो होन लगे, काय खटाए? ऊको नहीं होने कोनो बंटवाओ, पूरो खेत चाहने हमें, हमारे बाप को हतो वो, हमारे बाप ने हमें दओ तो। तुम्हारो कैसे हो गओ तो? हमारे बापा को खेत हतो, तुम्हारे बाप का बटिया पे दाए तो तुम्हारो हो गओ? पहले तो ऊंची आवाज में बात कम कर जा। सुन ले। देख रे किसना, तो से बड़े हैं बड़े। बड़े हुज्जो सो अपने घर है, औकात में रहो, औकात से बोलो। हम इसे किया कि हजारों रुपया मिट गओ मोरो, लाखों मिट गओ तोरो। मिट जान दो, गोदाम धरे पैसन के, लखों के चल रहे बिजनेस। बच्चा तोए तो लखों के चले, मोए नहीं चले। उसे हमें नहीं लेना कछु। तो सुन लो फिर हमारी, खेत में कूड़ ना घल जाए। आसन कूड़ हमई की घले, और हमने तो घलवा दई। तुमने घलवा दई तो तुम के बंजन भीतर पहुंचो आज, के बंजन भीतर? तोए दई हो, तोए बाप का छुट्टी दई, तो में दम हो, जितनी दम हो सो लगा लेते हैं। सुन रे, बाप तक ना जाते हैं, मुंह कुचाए दे तू। हाथ में ना। का कह रहा है, का कह रहा हूँ? रोको दे इतनी। अरे वो भज्जा को मार रहे हैं। मुँह घर में आके कि का रे? हमें अकेले पकड़ के तुम कर रहे? हो? काटने में थोड़ी। असल लम्बा दागी औलाद हुंजे ना, तो हम गिंडा गिंडा कहें तुम्हार। हम भी देखत कौन भपकी में भूले पड़ रहा है। भगिया रे लल्लन। हम देखत कैसे कहा कर रहे जी। तो तुमने बहुत मारो हमें यार। और मैं भाई खेती। ऐसी हम जानते तो उनके ससुरन के नहीं कभू ना जाते हम। पूरा जो का हुआ तुम्हें? तुम्हें दिखाओ जो मारो है उन्होंने हमें। जो मारो की नहीं है तुम्हें, जो तो बता दो पहले हमें। किसना ने, नीरज ने, उ लल्लन ने, तो लगी थी बहुत जांगा की। वो तो ही नास हो जाए तो ही। सान हो गिन गिन के मार खाए में से खींच खींच के जाना करे कि सूदे बने ना जब तक बने ना। रंडे, रंडे, बहुत सुन रही हमने तो ही। और सुन, दिल्ली चले अपन। सुन मारते चुइयां, पहले घर में घुस जा, ठीक है? कहे में ना घुस जा, उनने हमारी जो हाड़ तोड़ दओ, खाल तोड़ दई। अब हाड़ तोड़े उनके, उनके बांगन के, उनके लैकन के, उनके। तुम्हें कछु नहीं करने, मोरी मोरा मत पाले। बिल्कुल भी। अरे कछु ना कही जाते हैं, अबे बहुत खराब है, माए तो है। क्या तो बता दो कि बंदूक धरी कौन है? अरे वो बंदूक खाना पीते हैं, कलखा में तो आ जात। अरे सान को गिन गिन के मन की नास हो जाए इनकी। अरे काका। चलो तुम चलो। अरे मोरी जाने, मोर तो डर लगा तो से। तो पछाई पछाई चले आओ बे। सुन तो, तोए हाथ पाँव तोए, तोए रुक जाता ना। नास हो जाए इनने मोए आदमी खा मारो। इनकी नास हो जावे कि अरे, अरे, तो काहे बर्बाद कर रही है लोचा? तुम्हें लगी बाबा, खून नहीं हो तुम्हारा बर्बाद। रंडा, रंडा के कर खराब हो जा। मान जा, मान जा, मान जा। अरे, किल किल खराब हो, किल किल खराब। अरे, जमीन की किल किल खराब हो। वो तो जमीन की, एक साइड है, नहीं वाले। वो अस्पताल तो ले चली आई है। जैसे तुम तो कम है उनके जे हाल अस्पताल है, तुम ना जाओ अस्पताल है। अरे, ओए रंडी, हाँ, कि तुम आ गई। कहाँ गए? कोई के नहीं ना है। ये ठटी बन के कंडा करे के दाखो मारो। ये की काव खा दे की ना मोए आदमी को मारो। आजा अब लड़ ले हमसे, हम देखा तो है। वो आ गो, वो आ गो, वो आ गो। तो ये ठटी बने तेने मारो मोए आदमी को। कृष्णा भैया। पर काम होएगा। चुइयां बेल नहीं का, सो घा में तो के बैठ गए। जब तो मवा जाके चोदे बने फिरते, आप करे आप हैं, हम देखा दे। ओए। और बता तुम्हें की की ने मारो तो? वो हतो वो किसना? कहाँ मारो किसना? हमें का पता कहाँ है, देखो। चल, चल। बोलो, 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 किसना, बोलो, किसना। लगे, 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 लगे। आज, आज हम देखा ही था। भगेगा वो। अबे मैं वो मार खुन में खा जा लोट के। तो छाती में ऐसी मार गोली, तो फट जा सीधी। लोहाई की चुइयां पहले नास के मिटे भगेगा। बोल तुमने पका पकड़ नहीं पाओ। कुचरे कुचाए भाई हैं, पूरे पका नहीं पाओ। कछु नहीं होत तुम पे तो। गोली नहीं मार सकती ते इतनी में। गोली नहीं मार सकती। अब रास्ता चले तो वो खा जा तू, मैंने खलती सो भी देवी देख ले साथ है अब तो। चल। चलो। भैया रो, जय राम जी की। हम हैं अपने दशरथ प्रसाद धनुषधारी और आज को जो हमारा वीडियो आप लोगों ने कहा कैसो लगो, वीडियो अच्छो लगो हो तो वीडियो को कर दो लाइक और चैनल कर दो सब्सक्राइब। और हाँ भैया हरो, ई वीडियो को भाग 1 अगर आप लोगन का देखने हैं तो अपने ऊपर डिस्प्ले पे ऊपर दिख रहा हुइए आषाढ़ की बोहनी, तो ऊपर जाके करने आप लोगन का क्लिक और वीडियो को लेने आनंद। और भैया हरो, वीडियो बनावे में बहुत ही ज़्यादा मेहनत लगी थी, तो वीडियो पूरो देखवे के बाद ऐसो नहीं करने के सब्सक्राइब करबो भूल जाओ। और अगर आप लोग चाहत हो कि इको अगलो भाग और बनवे, तो आप हमें बताओ कमेंट बॉक्स में और अपनो सुझाव हमें प्रदान करो। जय बुंदेलखंड, जय भारत माता।